प्रदेश म लोकसभा चुनाव के तैयारी बर भारतीय जनता पार्टी के नवा प्रदेश प्रभारी नितिन नबीन आज महासमुंद पहुंचिन। इहां प्रदेश भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता अउ विधायक अजय चंद्राकर समेत जिला भारतीय जनता पार्टी के पदाधिकारी मन बैठक म शामिल होइन। ए मौका म नितिन नबीन ह किहिन कि महासमुंद लोकसभा सीट म पाछू चुनाव में अउ ओकर पहिली के चुनाव में भारतीय जनता पार्टी ला भारी सफलता मिले रहिस हे। ए दरी के चुनाव में घलो अइसने सफलता ला दोहराए के जरूरत हे। आज के महासमुंद के बैठक म जिला स्तर के पदाधिकारी मन ला जिम्मेदारी घलो दे गिस, संगे संग ओमन ला बूथ स्तर अउ मंडल स्तर के मतदान केंद्र म जाके ग्रामीण मतदाता मन ला खास तौर से केंद्र अउ राज्य सरकार के उपलब्धि के बारे में विस्तार से चर्चा करे बर कहे गिस। महासमुंद के बैठक के बाद नितिन नबीन ह गरियाबंद के बैठक म घलो शामिल होइन। इहां जामगांव में महिला सम्मेलन ला संबोधित करत नितिन नबीन ह किहिन कि महिला मतदाता मन के खास तौर से भारतीय जनता पार्टी के प्रति विश्वास बाढ़त जात हे, काबर कि महतारी वंदन योजना के जरिए 72 लाख महिला मन ला 1000 रुपये भुगतान हो चुके हे। दूसर भी पैसा के भुगतान जल्दी ही यही महीना में होना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।